के हो गया? के हो गया माँ? के हो गया बेटा? तैयार होणा सै फट देसी, बहू ल्यावांगे ना, टेम ना लागेगा। माँ, रात के 12 बज रहे हैं। जिब्बे तो तन्ने तैयार करूंगी, सुबेरे तो टेम कोन लागेगा। आँख खुलती ए बहू घर ने दिखनी चाहिए मन्ने। माँ, कपड़े कुपड़े तो पहरूंगा। हैं? सही सै। ले, सुथरी सी मांग पाड़ दे मेरे बेटे की। माँ, हद होया करे, रात ने कौन बैठा के तैयार करया करे? मेरा चा चढ़ रहा भाई, तड़का ने दिन लिकड़ेगा जी तो बहू ले आवांगे। माँ, किसी बात कर रही है तू? नू बता, पहले तो तन्ने बहू ना पा री थी, इब बहू पागी तो मेरी रात नींद उड़ा दी तन्ने। मेरे गेल बोल ना बक बक, खड़े होकर लत्ते पहर ले फट देसी। चल, देख ले, ढील ना करे, चल। माँ, तो नहाऊं भी तो गा। हाँ, सेंट मार दूंगी, नहा ना, सारी बास उड़ा दूंगी। बहू ना जमा खुशबू ही खुशबू आओगी। नहाना एक बाल्टी पानी खराब करेगा, इतना टाइम लिकड़ जाएगा। चल। माँ, थोड़ा ताता पानी कर दे ना, फ्रेश हो लूंगा। बेटा, थोड़ी देर संभाल ले ना, बहू ले आए पीछे फिर तू किम्मे करिए मेरी ओड़ तै। माँ, तेरे तो अच्छे रस है, फ्रेश भी ना होने देती। बावली बात क्या करया करे? कपड़े पहर ले तावला सा। और मैं और तैयारी कर ल्यूँ इतना। देखो, सारी टूम सै। माँ, इब इस बैग ने छोड़ दे, कम तै कम नू तो देख ले, दरवाजे पर बहू खड़ी है। ले जा इसने भीतर। पर माँ, आरता? जिसका आरता होना था ना, वो हो लिया। के सांग खिंडा रख्या, खड़ी हो, मन्ने नींद आवे, सोण दे रे। के बात? और किते जगह कोनी, किते जाके सो जा। और कित जाके सोऊं? इब नीचे तो वो बहू बेटा पड़ गए, मैं कित पड़ूं इब? बाहर सो जा, आड़े सोना जरूरी है? अरे मेरे ससुरा आली रांड, ये रपिये दिखते ना अपना धणी ने भूल गई। अक यो सै कौन? भूल कित रही हूँ, हॉल में सो जा जाके। हॉल में चल्या जा, थोड़ा जाडा है के? की ढाल पड़या जागा उसमें, आप तो पड़गी इस पे। फिर मैं तो ना उठूं, चाहे मेरी भामें पूरी रात बैठ के काट दे। अभी तो आड़े ही सोवांगे। अरे भैणो, कौन सा दिन देख्या था मन्ने, मेरा माथा लागी। जत। चले जा। साजन जी, साजन जी, बाबू। के बात होगी बेटा, क्यों रुक्के मारण लाग रही है? थम उरे के लेण आए हो? और तू ए तो रुक्के मारे थी, साजन जी, साजन जी, साजन जी। मेरा ए तो नाम सै साजन जी। तो मन्ने आप तो ही थोड़ी बुलाया है, मन्ने तो मेरे साजन जी ने बुलाया है। और मन्ने के बेरा तेरा भी साजन सै, वो उसका तो नाम राज सै। थम आड़े के करो हो? तेरी नहीं आते हुई थी, तू ए नू कहवे थी, जा नीचे जाके हॉल में सो जा। या रुक्के मारण लाग रही है, साजन जी, साजन जी। डट जा ना। डट जा ना। तेरा सुसरा खड़्या, सिर फुल्ला खड़ी तै, सिर ढक ले ना। माँ, तन्ने मेरा सर तो दिख गया और मेरा गात ना दिख्या, तन्ने शर्म ना आई भाई तेरा दुपट्टा उतार के मन्ने उढ़ा दे। इसने ढक ले न्यू, मेरा दुपट्टा तार के। के बात? या किलकी मारे थी, तू इसका कमरा में घुस आया। तो मैं क्या करूं, कुआड़ खुले थे, रुक्के मारण लाग रही साजन जी, मखा मैं बेरा ना के हो गया। बाबू, मेरे कमरे में तू के करे खड़ा है? तू किन डोके लेण जा रहा था? मैं उरे के अंडे दूं था? या किलकी मारण लाग रही, साजन जी, साजन जी, जिस माँ बेरा ना के बात होगी। कोई बात नहीं, इस साजन जी का फतूर तो मैं तारूंगी। आ जा, पहले तन्ने देखूंगा। के हो गया था? बात के होती, मेरे कान में यो उलझ गया अर निकालू थी, निकल्या कोनी, अर दर्द हो था। मैं सोची आपकी हेल्प ले लूं, जद रुक्का मारू थी साजन जी, साजन जी, अर मन्ने के बेरा था बाबू आ जाएगा। ओहो, या बात थी के? यार, मेरे दिमाग तै लिकड़ गई, अर तेरे तै बताणी भूल गया कि बाबू का नाम साजन सै। फिर थमने बतानी चाहिए ना। ओहो, होगी यार भूल। Our new कर, तू मेरे तै साजन जी नहीं, मेरे तै बालम जी कह्या कर। रोवे क्यों इब? सही रोऊं, गाम के के सोचेंगे कि बहू का चरित्र ही खराब है। शुरू की रात में ही सुसरे नै भीतर बुला लिया कमरे में। यार, गलती इंसान तै होया करे, कोई बात नहीं, मिस्टेक होगी, कोई बात नहीं, रोवे ना, सब कुछ ठीक हो जाएगा। माँ, माँ, मैं न्यू कहूँ थी, आप एक बार पहरा दो ना, इस झाड़ू का क्या करूँगी मैं? झाड़ू? या काढ़नी सै, ये के रही पहर के? तो माँ, धोक पूजा भी तो करनी है। धोका पूजी हो ली, अर तै न्यू कर ले, झाड़ू पोछा तावली सी निमटा दे, इतना लुगाई आऊंगी मुंह दिखाई करण खातर। माँ, मैं झाड़ू पोछा करूंगी? क्यों, तै के राजकुमारी है? अक तेरे बाप ने नौकर भेज राख्या है? अर तन्ने के लाग्या अक मैं 1 करोड़ रुपया ले आई तो तन्ने राणी बना के राखूंगी, गुलाम बना के राखूंगी तन्ने। माँ, के बोलण लाग रही तू? पागल होगी के? के बोली? पागल हो रही हूँ? छोड़िए, जितना कहा जा ना उतना कर ले, फालतू चौधर में पैर ना धरे। तेरा मुंह दिखाई आओ ना, कम तै कम 30-35 हजार तो आए जाएंगे, वो सारे मेरे ती देने सै। अठन्नी भी ना रख लिए। अच्छा, या बात है। कोई ना माँ, ये दिखाऊंगी मैं भी के चीज हूँ। ठीक सै माँ, दे दूंगी। हाँ, यही बात। हाँ बेबे, आ जा मनीता। अच्छा। आ गए बेबे। ए, थोड़े लेट हो गया ना मैं। कोई बात नहीं। अर नीता, घर का काम छोड़ के आया भी कोनी जाता बेबे। ठीक कह सै बेबे, घर के काम छोड़ के आया ना जा। अरे भी ब्याह की तो भी ठीक सै। या तो सही। ए, ले बेटी। बहू तो सुथरी है। चाची जी, मन्ने पीसे ना चाहिए, आपका आशीर्वाद चाहिए। अर आप आशीर्वाद दो कि मैं सदा सुहागन रहूं अर खुश रहूं। ए बेबे, आजकल की बहू तो इसी है, उन्हें 5-5 हजार दे दे, जब भी कोनी माने। अर जिंदी रह बेटी। ले बेटी, सदा सुहागन रह, दूध दूधो नहाओ, पूतो बड़ो। और के, ले, ये 11 रुपये। हे बेबे अनीता, बहू तो कदी चांद का टुकड़ा ल्याई सै, सर्व गुण संपन्न कह्या करे ने, वा बहू सै। और मैं तो न्यू कहूँ सूं, तेरे तो भाग खुल गए, जो इस तरह आली बहू तेरे घर में आगी ना, दुनिया की बहू तो कति नाश करणी सै। अब फिर न्यू बता, एक थोड़ा बहुत मेकअप माकअप बैरन बाल बूल बुआ देंदी, देखिए किसा हाल हो कर रख्या है। बेबे कही थी मन्ने, मखा बेटी अच्छी तरह तैयार हो जाए, काना में पैर ले। फिर वो कह्या करे ना, बोले मैं ब्यूटीफुल के बोल्या करे बेबे, वा सूं बोल्या मैं तो। ए, हाँ। ब्यूटीफुल। ब्यूटीफुल। हाँ, ब्यूटीफुल की जो भी है बेबे, वा ही। हाँ। तो माननी तो कोनी इसने। ना बेबे, बेशक बाल ना बारी हो, कोई बात कोनी, बाकी संस्कारी बहुत है, ठीक है। और अच्छी बात है, हम तो राजी हो गए देख के ना। चला बेबे। हाँ, चल। चल, पी ले फिर बेबे मनीता। ना, कोई बात नहीं। चल, ठीक सै। लगे है, घणा ही काम करवा लिया बहुत है, नई नई आंदी है। माँ, या सै तेरी औकात। और जो 500-500 के देवे थे ना, वा थी मेरी औकात। इब तो बेरा पाट गया होगा, मैं के चीज हूँ और तू के। इब तो हरा दी। और आगे आगे देखती जा बेटी, तेरा गेल के के करूँ। बाबू। हाँ भाई। मैं न्यू कहूँ था, माँ ने थोड़ी समझा दे ना, वो प्रीति सारा काम का लागी रहे, थोड़ा बहुत काम में हाथ बटवा देगी। तो भाई ब्याह क्या खातर करया? नुए तो करया होगा, और काम काज हो जा घर में। इब भी तेरी माँ ए करे जाएगी, बहू आया पाछे भी। तो बाबू थोड़ा तो हाथ बटवा सकै, इतनी बूढ़ी थोड़ी होई है। तो इतना तो थोड़ा बहुत करे सै, जमा ठाली थोड़ा बैठगी, वो आगले भी ठाली बैठी है। तो बाबू आगला ने 1 करोड़ दे के घाल राखी है, नौकरानी थोड़ी है कि घर का काम का लगी रहेगी 24 घंटे। तो भाई 1 करोड़ दे राखे है ना, और कोई अपनी छोरी ते दे है अपनी औकात के अनुसार, उसकी थी चोखी औकात उसने दे दिए। तेरे भाण हुआ अपना हिसाब तो आपां भी द्यां उसते, कौन सी बड़ी बात कर दी। और एक बात बता भाई, हमने के मांगे थे रुपये? अपनी मर्जी चाहे किमे दे दो, इसका मतलब ये थोड़ा है रुपये दे दिए तो घर का काम में ना करेगी। तो बाबू, वा के मना करे काम करने बे, पर जितना हो सके उतना तो करवा सके ना मेरी माँ। ना तो इब ताईं तेरी माँ ए करया करती और कोई करे था? इब उसके बैठण के दिन सैं तो इब भी वा ए काम के लागी रहेगी। बाबू, फिर तावला थम न्यू कहोगा कि बहू का गुलाम हो लिया, पर देख, न्यू अच्छी ना लागे काम करती। ये तो बेटा लखण दिखने लाग गए तेरे, जो तू इब बोलण लाग रहा है, आगे तो बेरा ना के करेगा। तो बाबू एक बार कह दे मेरी माँ ने, थोड़ा बहुत काम करवा दिया करेगी। अरे या कती बैठ जाए जबरे। चल कह दूंगा उससे, कर लेगी थोड़ा बहुत जिसा उस पर पूगेगा उसा। और ना तो भाई कोई ना करया करे, बहू आया पाछे सब न्यू चाहवैं, हाँ, कितने साल कर लिया बैठ के खा लिया हम भी, उन्हें भी बैठ के खा लेने दो। चल घणी कह सै तो कह दूंगा भाई, तेरी माँ ते जिसा उस पर बनेगा वा कर लेगी। और बात तो तेरी ठीक सै, दोनों रल मिल के करे जाएंगी तो लंबा टाइम चल जाएगा इनका, ना तो जूत बाजते हैं के बाहर लग गया करे। ठीक सै बाबू, फिर तो बात बन जाएगी। न्यू है, वा मेरे तै कहे थी कि कह दे ना, माँ थोड़ा बहुत काम कुम करवा दिया करेगी, मेरे तै एकली तो बनता कोनी। चलो, मैं समझा दूंगा, करवा लेगी थोड़ा बहुत। और वो भी नई नई आई सै, थोड़ा बहुत तो करा सके है, के हाथ लागे है। इतना ज्ञान कोनी बाबू, जितना सोचे है माँ, ये सब क्यों उसके ऊपर सौंप दिया। चल कोई ना, मैं कह दूंगा तो संगवा लेगी, ठीक। के माँ। बात? के है? के है के? धड़ी पै कै लगा के चून, कित जागी? काम तेरी माँ का लोग करेगा आड़ै? तू के सोचे है मैं करूंगी? ना ना, बहम काढ दिए, तेरा बेटा मन्ने खरीद राख्या है। तन्ने मेरा बेटा ना खरीद राख्या, तू मन्ने खरीद राखी है। तेरे बेटे के 1 करोड़ रुपये मन्ने दे राखे हैं, ना कि तन्ने मेरे तई। मैं कीमत लिया करूं, दिया ना करूं, समझ गई? तो माँ, काम की तो मेरे तै बाट ए राखिए, मैं ना करूं। तू कोनी करे? काम तो बेटी तन्ने करना पड़ेगा, और अच्छी तरियां कर लेगी तो फायदे में रहेगी। माँ। ना तो फिर मन्ने करवाना भी आवे है, समझ गई? माँ, आज मेरा हाथ दुखे है। हाथ दुखे तो बोल, करेगी ना काम? माँ, हाथ टूट जाएगा तो काम क्यूकर करूंगी फिर मैं? आई अकल ठिकाणे, और ना ये तो सिखा दूं। घणी आज तक हाल ना होए, जितना कहा जा ना उतना पर ध्यान दे लिया कर। आज कीर्तन में गई थी, मन्ने तो को स्वाद आया ना। घर की नरी चुगली करै रामफल उसकी बहू है, रामफल की बहू नहीं, मेरे तो नाम भी याद कोनी रहंदा उसका। ए बेबे, कीर्तन रह कड़े रहे हैं, चुगलियां तै सिवा लुगाइयां ने कोई काम ही कोनी। वा उसकी बहू की, वा उसका लोग की, वा उसका धणी की, बेरा ना के के चाली जा। देख बेबे, तीन लुगाई तो सुणे के हाँ भाई कीर्तन करे, एक तो वा ढोलक बजाए जावे बेचारी, और दो जणी गाए जावे सै, और पाछे बैठी तो बेरा नी के छप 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 करे जांगी। रंडा जान के डा रहा है, छोड़न। मैं तो छोड़ दिया जाना मंदिर में, मन्ने तो को स्वाद आंदा ना। ये तू उनकी बात छोड़, इनका देख ले ना राजू और का। वा बहू देख के सुथरी, अर इतने रुपये लिया पाछे भी बैरण नौकरानी की ढाल रहवै है, काम करा गा गए। या तो तू साचली कहवै सै। अरे एक बात बता, मैं तो ना उसकी दीवार के कान लगा के सुने जाऊं सूं, कदे मैं न्यू कहूं बहू की आवाज तक कोनी आंदी मन्ने। ये मन्ने ही कोनी आंदी, मैं तो लिकड़दी बड़दी न्यू सोची जाऊं हूँ, कद खूंद बाजे और कद थोड़ा स्वाद आवे, पर ना बेबे। बेबे, एक बात बताऊं, इस तरह की बहू ने मेरे छोरे को आ जाए ने तो स्वाद सा आ जावे। ये अगर इतने रुपये वाले आवे ने तो मैं तो भगवान की कसम भाई, मैं तो आगे आगे काम करूं। और अनीता की बहू उसका आगे आगे काम करे है, राज की बहू तो। या तो सही है बेबे, देख ले, इस 1 करोड़ का चक्कर में और छोरा कितना बूढ़ा कर दिया था। आधी उम्र तो लिकड़ ली थी छोरा की, जब ब्याह आ गया और बहू देख किसी बटवासी आई है फिर। और देख ने, ये उस दिन मुंह दिखाई घालण गए, भाज के ने पैर चुचकारे सै बहू ने। और देख, 1000 रुपये लेण तै नाट गई आई। मेरे तो कति कालजे में नू ठंडक सी पड़ी, शुक्र है जान बच गई। तू भी बेसा जमा बेकार है, भाजगी उसकी झोली में तो ठाणी जरूरी है, तन्ने बेइज्जती करवाण की है तू नरी। बेइज्जती क्यां में होगी बावली, जब अगली नाटण लाग रही है सामने तो कोई नू कह सै, "आ बैल मुझे मार," तो मारेंगे बेबे। ये ठीक सै, मैं जाणू हूँ तेरी नीत नै। मंदिर में तै भी रुपये चुग ल्यावै तू इसी सै। फेर बेबे, मंदिर में चढ़ाए किसके खातर जावै? माणसां खातर चढ़ाए जांदे होंगे, आड़ी भीड़ में काम आ जावै। और तू न्यू बता, अगर मान ले मन्ने भी 1000 रुपये वापसी ले लिए, दो सूट आए ना बढ़िया बढ़िया। या बात तो सै। बस फेर 1000 रुपये दे देंदी, तो वानी तन्नू आटा में ले लेती। मैं तो न्यू सोचूं हूँ, अक या जो राज की बहू है, इसको कोई रिश्तेदारी में, मामा फूफी में, या फिर इसका कोई भाण भूण कोनी के? अपणे छोरे की बात हो जा तो। एक काम करां हाँ, उनके घर नै चालां हाँ, और जब अनीता चली जावेगी ना बाहर नै, तो बहू तै बतला लेवांगे। या बात तो सोळे आने की कही। मन्ने ऐसा लागे है, अनीता तो बात कति करण नहीं देवे, और ना किते म्हारे छोरे का रिश्ता होण देवे। अनीता तो गोबर में तै दाणा ठाण आली सै। हाँ, इसकी ना बुझे, बेरा नहीं। ए बेबे, भगवान का घर न्यारा कोनी। सही है कही है किसे नै। अब कोई शुद्ध आदमी हो है ना, उसकै तो इतनी ऊत बहू आ ज्या है, क्यों ये कोन टिकण दे। और या चंडाल का चौकड़ी का देख ले, इसी गऊ बरगी आएगी, अक मुंह में ही बोल कोनी। बात करे घर की। सतबीर की बहू देख ले नै, छोरे की बहू नै, के धुम्मा ठा राख्या सै। मैं न्यू कहूँ सूं, केस तक फाइल हो लिए, कोर्टां के चक्कर कटवा राखे सै। ए बेबे, इसी इसियां का तो न्यू ए नाश होया करे। पर मैं तो न्यू चाहूँ हूँ, सच्ची बता दूँ, एक बार बड़दम इनके घर नहीं माच जाए ना, तो भगवान कसम भाई, स्वर्ग में साझा हो जावे। किमे तो काम करना ही पड़ेगा, थोड़ी बहुत आग तो आप ही नै लगाणी पड़ेगी, न्यू काम कोन चाले। बाकी फिर आप ही नै के है बेबे, चुगली चाटी तो देख करण का भी इतना शौक ना, ना बेबे, इन चीजां तै तो राम बचावै, चुगली चाटियां तै तो। एक बात बताऊं मैं तन्ने? बताओ। मैं कितना खुश नसीब हूँ कि तू मेरी जिंदगी में आई। बस नू लागे है, तेरा इंतजार था। एक बात बताऊं आपने, घमंड तो मन्ने है कि आप मेरी जिंदगी में आए। हाँ यार, नहीं तो देख, मेरी जिंदगी में कितनी लड़कियां का रिश्ता आया, मन्ने हर रिश्ता ठुकराया, पर तू देखते ही मन्ने हाँ कर दी। आप एक बात बताओ मन्ने, जे आपने मेरे तै ज्यादा रुपये देण आले होते तो आप मन्ने छोड़ देते? यार, तू भी किन बातां लेके बैठ गई, छोड़ ना बातां ने। बताओ ने, अगर आपने कोई 5 करोड़ रुपये देते तो मन्ने ठुकरा देंदा ने? ना यार, देख, मन्ने लाइफ में है ना, बहुत घणे रिश्ते ठुकराए। कोई काली थी, कोई चश्मा वाली थी, कोई मोटी थी, बस तू पसंद आई मन्ने। ये तेरे तै दिल के तार जुड़ रहे हैं। सच में आप बहुत अच्छे हो। अच्छा, बस तू न्यू ही मेरे गैल रही जा, मेरी जिंदगी बन जाएगी। ये सच में बहुत अच्छा है। इसने वो बात बता दूं के? ना ना प्रीति, कदे यो भी आपकी माँ की तरियां हो, धोखेबाज। ये काली नागण चुपचाप क्यों खड़ी है? चुपचाप रहण आली तो कोनी, किमे न किमे जरूर खिचड़ी पकण लाग रही सै। Our new नी बेरा, वा खिचड़ी पकै के सै। देखना चाहिए अनीता, इसका पीछा रखना चाहिए कहीं किधर। रोज है। तन्ने के बेरा कोनी। रोया नहीं करे, ठीक सै, सब समझूं मैं, के कहना चाह रही है तू। अच्छा, या बात थी। जिब कुछ सहन कर रही थी, जिब ना बोल रही थी कि मैं भी कहूँ थी जिते। मैं तो अपने यार तै मिलण आ रही सै आड़ै। फिर सही है, मेरी खातर तो फायदा है। या चली जागी और मैं अपने छोरे ने हटके ब्याह लूंगी। सही तो सै, वीडियो बना लूं। उनका घणा हो गया, मन्ने उनके गेल ब्याह नहीं करना था। तो मैं तो कहूँ था या बात, जब तू न्यू बोली ना सही है। फिर मन्ने के बेरा, मैं तो न्यू सोची रुपये देने के बाद मैं खुश रहूंगी। तो रुपये तो दे ही दिए थे, इब बेरा थोड़ी है पीछे तै आदमी के मन में के चल रही है। और या समझ तो उनमें खुद होनी चाहिए, तै भी तो उठ जाके खुश होगी फिर। तेरा भी न्यू हो गया, बस इब तो सब किते मैं मैं होगी। तू न्यू बता नै, इब करूँ के? तन्ने भी बेरा है, मन्ने ब्याह क्यों करया था? मन्ने सारा बेरा है, पर इब वो टाइम आ गया जिसका अपना इंतजार था। और तू चिंता ना करे, इब जो करना है ना, वो मन्ने करना है, मैं अपना आप कर दूंगा। राज। हाँ माँ। मन्ने बात करनी है बेटा तेरे ते। मन्ने भी आपसे कुछ जरूरी बात करनी है। हाँ बोल, तू बोल। मन्ने करनी है भाई, इसने के बात करनी है? कोई नहीं, आप माँ से बात कर लो। हाँ माँ। भाई, मन्ने इस बहू के चाल चलण अच्छे ना लागते। के बोल रही तू माँ? ठीक बोल रही हूँ, और जो मैं दिखाऊंगी ना, तेरी आंख फाटी की फाटी रह जाएंगी। के दिखाओ माँ, तेरा भी कुछ होगी बात, के बात होगी? ये देख ले, के है यो? देख लिया, बोली। यो कौन है? मन्ने के बेरा कौन है? यो इसका यार सै। अर आज रंगे हाथे पकड़ी है मन्ने, जिब्बे मैं न्यू कहूँ। प्रीति! प्रीति! कोन्या आवे, लिकड़ के। हाँ जी, के कहो थे? ये हो गया? के है यो? हैं? अरे बदचलन, बेहूदी, मेरी छाती सीली होगी थी के, जो दूसरा की छाती गर्मी लेण चली गई? बोलती कोनी। क्यों बोलेगी? नाक कटवानी थी, वा दी कटवा। ले, यो आ गया इसका यार गेल गेल। अरे बेशरम, तेरे कति शर्म नहीं आई? इतना बेशरम हो गया। चुप हो जा। जब तक किसे बात का बेरा नहीं हो ना, बोलना नहीं चाहिए आदमी ने, समझ गया? अर के कहो तम? यार, भाई सूं मैं इसका। भाई, कदे बताई तो कोनी अक मेरा भाई भी सै। कदे पूछी तमने बैठ के, कदे बात करी इसते? बोलो इबे। भाई कित तै आ गया? प्रीति, जा, तू तेरा बैग पैक कर। बैग पैक कर? नू किस तरह? नू किस हक तै लेके जाओगा? मेरी घरआली है। ठा, जब कोन सोची तन्ने तेरी घरआली है, हैं? तो घरआली के ऊपर ठा सकूं हूँ? याद सै? याद सै कि भूल गया? भूल गया? मैं याद दुआ दूं? 1 करोड़ रुपये लिए थे, लिए थे, कोन लिए? हाँ। क्यां के लिए थे? तू खरीद्या था मन्ने, इस मारे 1 करोड़ रुपये दिए थे, समझ गया? जा, बैग लेके आ, कोई जरूरत कोनी इस घर में रहने की। फिर यो किस चीज का एग्रीमेंट? घणे स्याणे ना बणो यार, तेरी माँ, पूछ ले इसने, क्यां का एग्रीमेंट है यो, बताओ इसते। अनपढ़ है यो, समझदार कोनी, पढ़्या लिख्या कोनी, बेरा कोनी, तन्ने ज्ञान कोनी, गोबर खाओ तू। मेरी जिंदगी नू खराब ना कर सको तुम। अरे इसकी खराब करण लाग रहे, वा कोन दिखती तमने, हैं? कदे प्यार तै बैठ के बात करी इसते? बोले कदे? अर सुनो, इसने भी तमे रखो और 1 करोड़ भी तमे रखो। यो पकड़ थारा एग्रीमेंट। हाँ, सॉरी। प्रीति, प्रीति। माँ, चली गई वा तो, इब और कोई देखांगा। हाँ बेटा, अरे इस तै सुथरी देखांगे। हाँ, फालतू रुपये देने वाले। हाँ। 3 करोड़, 4 करोड़, 5 करोड़, चौक में खड़ी होकर मेरी बोली लगा दे। अरे, तन्ने मेरा परिवार उजाड़ दिया। तू नू ही चाहवै थी के माँ, पैसा जिंदगी में अहमियत ना रखते। या बात आज प्रीति समझागी मन्ने। के बात बेटा? अच्छा घर की ल्याऊंगी, या तो 1 करोड़ की थी, 3 करोड़ की ल्याऊंगी। सही हो गया, पंडा छुट गया। राज, कित जा बेटा? मैं घर छोड़ के जाऊंगा। घर छोड़ के? किसी बात करण लाग रहा बेटा? नू थोड़ा ही घर छोड़ के जाया करे। तेरी माँ तेरे खातर बुरा चाहोगी। अच्छा माँ, तन्ने के अच्छा करे मेरा, हैं? अरे तू आई जब तो उसके पीछे पड़ रही थी, अर तन्ने मेरे दिमाग में इसा भरम डाल दिया। मैं प्रीति तै प्यार करूंगा, अर वा मन्ने नहीं मिली ना, तो मैं उसके बिना मर जाऊंगा। अच्छा, आज प्रीति सब कुछ है तेरी खातर? या माँ किमे कोनी? अरे 9 महीने पेट में राख्या, अर तू पाल्या पोस्या, अरे पढ़ाया लिखाया, क्यां खातर? ताकि मेरी बढ़िया कीमत लगा सके। अरे माँ, तन्ने औलाद नहीं चाहिए थी, पैसा चाहिए था। अर तन्ने तेरा पैसा मुबारक, तन्ने पैसा मिल गया, अर ऐशो आराम मिल गया। अर इस घर में जो कुछ भी है ना माँ, प्रीति के रुपयां का है। पर अफसोस, पैसे के चक्कर में तन्ने अपनी औलाद खो दी। ना बेटा, किते नहीं जाऊंगा। ना माँ। राज, ना। मन्ने इसी लोभी माँ ना चाहिए। अर मैं प्रीति तै प्यार करूँ हूँ, अर प्रीति के पास जाऊंगा, चाहे मन्ने उसके पैर पकड़ने पड़ो, चाहे कुछ भी करना पड़ो। राज, राज, राज बेटा, राज, एक बार उल्टा आ जा। मैं ना रह सकूं बेटा तेरे बिना। मेरे बेटा तै मिला दे, जो कुछ भी कर दे। बेटे तै मिला दूं? कौन सा बेटे है जिसका तन्ने मोल ला दिया है? आज रोवै ना, कह्या करते हैं तन्ने, यो पैसा है जिंदगी में काम ना आवे, ये रिश्ते भी काम आवैं। मारे जा दूण, आज रहगी ना ठुंड की ठुंड। रोए जाए इस घर में बैठी। मेरे राज धोरै चाल। कित चालूं? चाल स्याणा, चाल। तन्ने खुद खो दिया अपना आके, उसतै बेटा कहण का, भूल जा उसने भी। रोए जा। ना भूल सकती, मैं मर जाऊंगी मेरे बेटा खातर। क्यों? मन्ने मेरा बेटा चाहिए। ओ हो हो हो, क्यों मर जाएगी? छोटा सा था, मन्ने मेरे हाथां तै रोटी खुआई थी, मैं भूखी रही थी ना। आज रोटी याद आवै है, उस दिन रुपये लिए वो याद कोनी आया। तू चोरी है ना? मार, और मार छुरी इसमें। इब के, इब शुरुआत है। आ तन्ने याद आवै है? अरे तू तेरे बेटे खातर रोण लाग रही। वो छोरी भी तो किसी की बेटी होंगी, उनका भी जी होगा। मेरे पेट की आग तक ला। हाँ। या तो तेरे पेट की आग होगी, वो उन और किते तै ले आए थे, उनके पेट के होंगे वो भी। चल, चल स्याणा, हाँ। चल। कि चल? चल, चल, मेरे राज धोरै चल। हाँ। मेरे राज धोरै चल। मेरे राज धोरै। प्रीति, प्रीति, देख मैं आ गया, गेट खोल। प्रीति। के करना है? प्रीति तै मिलवा दे मन्ने बस एक बार। के बात है? पैसे खत्म हो गए? और देऊं रुपये? हाँ? ना। ना, और झोला भर दूं, एक बैग दे दूं तन्ने? शर्म कोनी आती तमने थोड़ी बहुत? क्यों मुंह उठा के आया तू? माँ का हाथ जोड़ूं। तमाशा ना दिखावै आड़ै, हाथ जोड़ू हूँ। अरे अकेला किस तरह आया? आज माँ कोनी आई तेरी गैल? भाई, इसने भीतर लिया, पड़ोसी सुणन लाग रहे हैं, इसमें अपनी ए बेइज्जती है। हाँ जो। ओ ले भीतर ने। प्रीति। शर्म होया कर आदमी के। तू इस हालत में? तू आड़ै के करण आया है? के बात? हिम्मत किस तरह होगी मेरे घर बड़न की? हेलो। के बात? भूल गया? पिछाणे सै ना, आँखां ने खोल। ओ देख परे ने। आई किमें याद है? इसका क्यों पिछाण में होगी भाई? या रुपये वाली पट्टी आंख्यां पै तै हटे जद पाछे ने। बेरा कोनी कितने के नीच आदमी है, इतनी बेइज्जती है पाछे भी मुंह ठा के आ गई। सही कहा है भाई, वो देसी कहावत कोनी सुनी, बोले जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई। वे बेशरम आदमी है ये। के बात, भूल गया? आँख खोल के देख, वाए प्रीति हूँ मैं, जिसने तू न्यू कह के गया था, चश्मा लगाए बाद में तू बहन जी टाइप लागे है, अर तेरे ते राखी बंधुआ के तन्ने 10 रुपये दे दूं। अर ले, राखी बांधू। बंधवा ले, इब गैलन क्यों खिंचाओ यार? उस दिन शर्म ना आई तन्ने? बोलण तै पहली तोल लिया करो, के बोलो के नहीं। प्रीति, मन्ने और शर्मिंदा ना करे। मन्ने मेरी गलती का पश्चाताप सै। इस पर तो गलती मांगण लाग रहा तू, और किस किस पर गलती मांगेगा? तेरी माँ तै पूछ, कितने रिश्ते देखे तमने? अर याद सै मेरी भाण? अरे तेरे याद कोनी, मेरे याद है। के कहो थे तम उसने? भैंस बरगी है, काली भूतनी बरगी लागे है, सांडनी लागे है। अरे तम तो उस दिन उसने ठुकरा के चल गए, और अगले दिन उसने या दुनिया छोड़ दी, वो अपना भाई ने अकेला छोड़ के चल गई। के बीती मेरे ऊपर बेरा तमने? बेरा कोनी इसी कितनी छोरियां की जिंदगी खराब कर राखी होगी तमने। अरे शर्म तो आती कोनी ने, सब किमे बेच के खा राख्या है ना। पैर पकड़ूं मैं तेरे भी। ये पैर पकड़ ले, पैर पकड़न ते मेरी भाण उल्टी आ जाएगी के? बताओ तम, तू बता इब, आ जाएगी के मेरी भाण उल्टी? जितनी छोरियां के धोरे तम गए हो, इसका रिश्ता ले ले गए, उनकी बेइज्जती कर कर के आए हो, आ जाएगी उनकी इज्जत उल्टी? कोनी आवै बेटा, मैं कसूरवार हूँ। मेरे खुद कै ठोकर लाग गई ना, जिद मन्ने न्यू बेरा पाट्या अक औलाद का दुख के हो सै। मन्ने माफ कर दे बेटा, माफ कर दे बेटा। मन्ने ना चाहिए ये रुपये, बस चाहूं तो मन्ने बहू बेटा, और मन्ने कुछ ना चाहिए। तम इन रुपयां में रोओगे? इसते बहन जी कह के चले गए थे ना, ये तो बाहर भी कोन लिकड़े थी। ये रुपये इनने थोड़ी दिए, इनका तो ब्योंत ए कोन था बेचारा का। ये 1 करोड़ रुपये मन्ने दिए थे। बेरा क्यों? क्योंकि मेरी भाण तो इस दुनिया चली गई थी और किसी की भाण बेटी इसा नहीं करे। सिर्फ थारे अक्कल लाग गई कि तमने बेरा पाटे। क्यों? क्योंकि थारे भाण तो थी ए कोनी। बेरा जब पाटे जब भाण हो। किन्ने समझावै भाई तू? आने कोन समझ में आवे? आने सिर्फ रुपये दिखे, रुपये। ना बेटा, मेरे अच्छी तरियां समझ में आ गई। अर मन्ने न्यू भी बेरा पाट गया अक बेटियां की के कदर होया करे। मेरा जी तो इसा करे तमने सारा थाना पकड़ा दी। ना, ना बेटा, आपकी भाण ने अपनी बेटी बना के रखूंगी। ये भी कितने ना जा, ना। आड़े रहेगी। न्यू ना करो बेटा। भाई, तू पुलिस धोरे फोन कर दे, इसते पहले कि मैं इन्हें धक्के मार के काढूं। भाई, ना, जो इसकी आंख में जो आंसू है ना, पछतावे के है। छोरी। जे इसके किमे हो गया ना, तो मैं ना चाहूं कि मन्ने पागल हो रही है किते? मैं न्यू कहूं, तू फेर एक गलती करण लाग रही है। ना बेटा। तू कौन सी माटी की बन रही है? किस पर विश्वास करे है तू? इनके झूठे आंसुआं पे? ना स्याणा। और जिसने न्यूए नहीं बेरा अक औलाद हो के चीज है, उनका आंसुआं पे विश्वास करे। स्याणा। इनने तो बस खाली एक ये कागज के टुकड़े चाहिए और कुछ नहीं। देख लिया माँ, तेरी दी हुई शिक्षा तै मेरा घर उजड़ गया। ना बेटा, मैं घर ना उजाड़ूं, मैं मेरी बेटी ने घर लेके जाऊंगी और सारी गलतियां आगे नहीं करूंगी जिंदगी भर भी। देखो जी, बस। गलती इंसान ते होया करे और हमने उस गलती का पछतावा है, आगे ते इसी कोई शिकायत नहीं आओगी, बस एक मौका दे दो। लाडो, देख, मैं बार बार कहूं, मन्ने अच्छा कोन लागे। इब तेरा फैसला तेरा हाथ में है, जाना चाहो तो भी, और इनके धक्के मार के इन्हें काढना चाहो तो भी। ना भाई, मैं इसके गेल ही जाऊंगी। फिर तू म्हारे ऊपर होकर जाएगी, हम कोन चाहते ने? ओए। भाई, तू न्यू चाहवे कि मैं सारी जिंदगी विधवा की जिंदगी काटूं? तो इब उड़े कौन सी सुख ते रह थी तू? बेटा, इब तो ही कोनी रही, इब थारी भाण ने पलकां पर रखांगे, कोई दुख ना होण दूंगी मैं। मौसी, आखिरी बार समझाऊं, जे आज के बाद कोई गलती पागी ना, आज तो बख्शूं हूं, आगे सोचूं नहीं, रिश्तेदार हो तम। तेरी गंडासी, मेरी नाड़, मैं सब उड़ा दी, आए भी नहीं करूंगी आगे। इतने गिरे होड़े कोनी हम, ना हमारे माँ बाप ने इसे संस्कार दिए कि घर में आए बड़े की इज्जत खराब करा। देख लिया, इनने कहा कि संस्कार, पूरा बेरा पाटा है इंसान का, संस्कार ये होंगे। ठीक है जी। मैं भूल गई। भाई, छोड़ आओ, मैं तो जांदा कोनी।